एक नंबर लगिस भाई, मैं दो दो बार देख डरे पिक्चर ला, बहुत अच्छा है। जब अपन प्रदेश के आदमी मन फंसे, ओला बाहर निकालिस, वो अच्छा लगिस हे अपन। धन्यवाद प्रदेश। कैसे जी आप मन? ठीक है, पारिवारिक से संबंधित है। महू कहात हव संगवारी हो, झन जाहव परदेस। जी हाँ संगवारी हो, आज फिल्म के शानदार दूसरइया दिन है और अभी जो है फिल्म देख के निकलही तो सच में फिल्म कैसे लगत हे। फिल्म का नाम रहिस? धन्यवाद परदेस। कैसे लगिस, का का बढ़िया लगिस बताओ सब चीज बढ़िया सर। अच्छा। एक्शन, गाना सब बढ़िया। जी, कैसा टाइप के रहिस फिल्म? लव स्टोरी भी है, एक्शन भी है, सब चीज बढ़िया, पारिवारिक। अच्छा, बताओ गा भैया, कैसे लगिस पिक्चर? अरे बहुत बढ़िया लगिस भाई। अरे बाप रे। अपन प्रदेश ला छोड़ के रुक ना त गा, रुक ना गा। तो का का बढ़िया लगिस भाई, बताओ गा। भाई जब अपन प्रदेश के आदमी मन फंसे, ओला बाहर निकालिस, वो अच्छा लगिस हे। अपन प्रदेश छोड़ के कहीं नहीं जाना चाहिए कमा खाए बर। हमर प्रदेश बहुत संपन्न है, बाहर के आदमी मन आथे कमा खाए बर। अच्छा, फिल्म के हीरो हीरोइन मन कैसे लगिस? अच्छा लगिस भाई, दोनों जन के। सिर्फ गांव का पर जो कल्चर है ओला दिखाए गए। अच्छा, फिल्म के जो हीरो हवय, वो पहली विलन रहिस हवय। विलन के रोल करत रहिस, लेकिन हीरो के सीन नहीं ना, पर अच्छा लगिस, कैरेक्टर चेंज होथे। लेकिन एक चीज अच्छा लगिस कि अपन कल्चर ला दिखाए गए भाई। जी। ठीक है। अच्छा, विलन वाले रोल बेस्ट लगिस कि हीरो वाले? विलन वाला रोल बेस्ट रहिस भाई। अच्छा, पिक्चर कौन सा चाहबे ओकर? विलन वाले। बताओ दादा, कैसे लगिस पिक्चर? बताओ गा। एक नंबर। का एक नंबर लगिस बता पिक्चर में? बढ़िया, ठीक है। तो हर बार आप मन छत्तीसगढ़ी पिक्चर देखथव, ये दरी का नया लगिस? पिक्चर तो सभी अच्छे हैं। जी। अब जो एक छोटे हीरोइन है गोरी से जो प्यार करते थे दाढ़ी वाले से, जी। और एक गाना बहुत पसंद है इस। कौन से वाले, बात सुना दो। ध्यान उतर गई मोर। अच्छा, आप मन बताओ दीदी, कैसे लगिस पिक्चर? जी, आप मन बताओ सर। जी, का का ठीक लगिस फिल्म में? कैसा टाइप के रहिस फिल्म? ठीक है, पारिवारिक से संबंधित है। अच्छा, फिल्म देखे ला आना चाहिए? हैं? आना चाहिए पिक्चर ला देखे बर। आना चाहिए, आना चाहिए। जी, आप मन बताओ भाई। मोला तो एक नंबर लगिस भाई, मैं दो दो बार देख डरे पिक्चर ला, बहुत अच्छा है। वाह, का भाई, का पहला बार का का अच्छा लगत हे त दूसरा बार देखे? ओमे के जो ना, मतलब ना, वो पिक्चर से ना हमन ला एक सीख मिलथे। जी। काबर कि ना हमर छत्तीसगढ़ में लालच इतना ज़्यादा है ना कि 1000 मिलथे करके वहाँ जाथे, जब वहाँ जाथे ना तब पता चलथे कि का करथे इंसान वहाँ जाके। जी। जो भी स्वर्ग है अपन छत्तीसगढ़ में है और वहाँ बाहर में जो है ना वो परदेस, परदेस हरे भाई, वहाँ नरक के जिंदगी मिलथे वहाँ। जी। हाँ। अच्छा, सीख वाले फिल्म है। हाँ, बहुत सीख वाला, मेरे को बहुत सीख मिला। बाकी जन को मिला है कि नहीं मिला, मेरे को बहुत सीख मिला। फिल्म के हीरो हीरोइन कैसे रहिस? वो तो मोर फेवरेट हरे, अजय पटेल भैया, ओकर थे मोर। जी, जी। और हर्ष भैया भी मोर फेवरेट हरे। जी। और रितु भी अच्छा है, वो भी अच्छा है, एक्टिंग करे, आराध्या भी अच्छा करे। ये बताओ, खैर, विलन वाले किरदार बढ़िया लगिस कि हीरो वाले? दोनों, दोनों। तो ए दरी कौन से वाला, कैसा टाइप के फिल्म में देखना पसंद करबे? विलन के रूप में देखना चाहबे कि हीरो के में? अब वो तो हीरो में भी अच्छा लगथे, विलन में भी अच्छा लगथे। जी। और भी ओकर भोजपुरी मूवी भी आथे बस, पवन सिंह के साथ। जी। हाँ, मोला अच्छा लगे। इंतजार के लिए। इंतजार है। अच्छा, स्टार में कितना स्टार देबे? किसमें? ये फिल्म में 5 स्टार में कितना स्टार देबे? मैं तो पूरा दूँ भाई। जी। मैं पूरा दूँ, काबर कि मोर फेवरेट हरे जी। अजय भैया। अभी तक नहीं देखे तेन मन ला का कहना चाहबे? अभी तक नहीं देखे ते मन से, भाई बहनी मन से मैं निवेदन करना चाहत हूँ कि आप मन आओ, जम्मो संगवारी मन आओ, देखो पिक्चर ला और मया दुलार दो। बहुत अच्छा कहानी है पिक्चर के, हमर छत्तीसगढ़ के वातावरण में बने पूरा पिक्चर हा। अच्छा। काबर कि हर नागरिक ला देखना चाहिए पिक्चर। जी। वो सीख मिलथे कुछ पिक्चर ला देखे से, सीख मिलथे तभे तो इंसान काबर बनाथे पिक्चर देखे, पिक्चर देख के ही सीख मिलथे। जी। त अब बॉलीवुड के मन आथे, बॉलीवुड के देख के यहाँ के मन थोड़ी ना सीखी। जी। अब यहाँ के मन बॉलीवुड में जाही तो नहीं ले, और छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ में रही तो कहीं भी दुनिया में भी राज कर सकथे, लेकिन अपन सबसे अच्छा छत्तीसगढ़ महतारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हर बार आप मन छत्तीसगढ़ी फिल्म देखथव सर? हर बार। ए दरी का कुछ नया रहिस हे? ए दरी के वही तो गांव के बारे में बताए। जी, और ऐसे कुछ बैकग्राउंड वगैरह, म्यूजिक, बैकग्राउंड कैसे टाइप के रहिस फिल्म? पारिवारिक रहिस कि एक्शन रहिस कि कॉमेडी रहिस? पारिवारिक, सस्पेंस सब रहिस हे। बाकी बहुत अच्छा किरदार है हमारे अजय पटेल भैया के, हर्ष भैया के और रितु के और आराध्या के, सभी का अच्छा है किरदार। बहुत अच्छा लगा मुझे। Thank you sir.